डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, ये मूवी के नवा रिलीज डेट आ गे हे। हेलो, जय जोहार संगवारी हो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों आप मन के खम्मो। देखो यार, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, ये मूवी के रिलीज डेट ला हाल ही में भारती वर्मा जी हा चेंज करे रहिस हे। अब वो डेट ला काबर चेंज करे रहिस हे, एकर से रिलेटेड मैं एक प्रॉपर वीडियो बनाए हूँ, लास्ट में एंड स्क्रीन में शो करत रहे, ओला जाके देख लो। वैसे ये मूवी हा 1 नवंबर दीपावली के दिन रिलीज होने वाला रहिस। अउ वही दिन बॉलीवुड में दो बहुत बड़े मूवी रिलीज होत हावे, सिंघम अगेन अउ भूल भुलैया 3। वैसे ये दोनों मूवी के बात करबे त ये दोनों मूवी हा तो 1 नवंबर के ही रिलीज होथे, लेकिन भारती वर्मा जी हा ना अपन मूवी के रिलीज डेट ला चेंज कर दे हे। अब ये मूवी के नवा रिलीज डेट कब रखे हे, एकर अनाउंसमेंट ना भारती वर्मा जी हा अपन मूवी के नवा गाना के साथ कर दिस हावे, जेन गाना के नाम हावे ले जा ना तोर अंगना। अउ ये गाना ला गाए हावे भाई अनुराग शर्मा अउ श्रद्धा मंडल। तो भाई अब अमलेश नागेश के फैंस मन हो जाओ तैयार, अब हमर दीपावली 1 नवंबर के नई हे यार। काबर कि देखो यार, अब डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 ये मूवी हा 1 नवंबर के रिलीज नहीं होके 20 दिसंबर के आत हावे। अउ जेन दिन ये मूवी रिलीज होही ना, वही दिन हम फैंस मन के लिए दीपावली। अब आप मन बताओ, आप मन ला ये रिलीज डेट कैसे लगिस हावे, कमेंट में बताओ। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।